हाय गाइस, बरखन आवत है और बहुत दुख के बाद मैं जनाम जे बहुत दुख के बाद এটা हमनी के रास्ता लगे और हमनी के दुकान बना रहे गाइस, देख लो है जे तो एरिया हमनी घर है जे पूरा डूबल है गाइस, देख लो है जे घर हमनी के। तो हमनी घर पूरा बांध पानी हो जाए, पूरा डूब जा है गाइस, देख लो है जे এটা हमनी के घर लगे डूब जा, गोटे पानी पानी हो जाए गाइस, देख लो है जे। गाँव पूरा पानी में डूबा था। ये पूरा पानी भरल है गाइस, घर डूबत है और हमने गाँव चले घर टमाटर पानी भर जाते बेसी बाढ़ते है कारण हमने के बा आए हमने के बेटी के मैना के उठाए घर ले गए थे। घर हमने के घर तो दूटा है, वो घर में हमने के मैना के लेके जाते आगुआई के हमने अलग लाहे से जाबे घर के वस्तु किना ओरिया उड़ू के जाबे। जे हमने के मैना जाते है बासंग। आज हमने के रहते काकी रोटी आइन दे है, पानी है दे, पानी गिलान में आइन दे, रोटी है, सब्जी है, ते हिसाबे ना है दे पूरा पानी है दे। और हमनी के पालक में खाती खाना এটা আর हमनी के घर ये देख लो। अरुणाचल के टुंगटांग रिजॉर्ट रकन लागे थे हमनी जखन रोटीटा खाती अनुभव करते हो टुंगटांग रिजॉर्ट रकन। गाइस रोटी है दे, नीचे में पानी रोटी खाबो এখন पानी पानी बान पानी। तो हमने के घर में जो पानी भर जाए देखते हैं। तो हमने के गाँव के लाइन के युवक केटामान एकदम यंग यंग युवक केटामान घर के चिंता कर जे ओके टुकुना किबा साहाय्य देबे बोल के सोचलन और माने उ सब के मन मर्जी से जी पारलन माने टुकुना किबा একটা আইন देहन माने गाइस देख लो जे। तो এই সব আইন देहन सकन हम মই তো নাই লম বললো को बोले तो নাই পড়াই কিন্তু আইন देहन सकन और ग्रहण करत মুই। এই যে আইন देहन এই ভেন্ডি আহে, তাৰপিছত এটা মাটি কঁঠাল বডি, এটা কি লাগে তিয়হ মানে কি ক্ষীৰা বেলাতি আলু চাবোন ঢেৰ কিবা কিবি আইন দেন। তো আইন দেন সকল লেকে লাগি আর ঘরে তো মানে কি মাছ নাইকে हमनी के रो ঘরে আহে, हमनी के দুটা ঘর আহে। তো এটা हमनी के পুরোনা নতুন ঘরটা তো हमनी के মা বা ঘরে আহে বাকি না। তো এইসব আইন দেন। তো মই বস্তুটা গেলে আছো, बहुत बहुत धन्यवाद तहनी के। कहाँ बोलबा নেকি বস মানে এসব কি লাজ করছেন মানে এসব সোচলেন যে তিনজন মানে আলোচনা করলেন যে যাবো সব করে বানপানি হয়ে যে কিবা একটা লাগাই দেবে বলকে আলেন আইন দেন আর মই লেছো হয়ে যায়। এতনা আমি ভিডিওটা আদায় করবো।